हमर सरकार अच्छा बने भैया, ऐसा। हाँ, कैसे भाई? एकदम जगह जगह दारू भट्टी खुला दे, घर घर जाके रेंग के पीबो तुरंत। धर ना भैया, शीशी लगा। अरे शीशी ला तो वही धरती क्या है तुम भाई, भाई ना, हमर सरकार है ना। हाँ। और चावल ला बेच के। हाँ, ये हुल पियाबो, हाँ, ये हुल पियाबो, ये हुल पियाबो। हाँ भैया। हमारू बैसाखू, पकलू सकलू सब। चावल ला बेच बेच के पीबो भैया। हाँ, खत्म। ये हमन ला मेन हाँ भैया। अरे मदरवा सप्लाई वाला माल ही तो। बाय बाय। एला नहीं पकड़े कानून, हाँ, ये टाटा। तो पूरा आदमी की छोड़ देते। माल लाए कर भाई, है, माल लाए कर, ठीक है? सरकार स्कूल बंद करत हे, हैं? 67 ठो भट्ठी खोलत हे भैया। घर घर पहुंच के पीबो दारू भैया। जितना पेटी पेटी लाख कुड़ हो जाए। हाँ, ऐसा, ठीक। और अभी मजा आएगा ना भिड़ू। ये दे निकाल। ये मन हा पूरा दारू पी के चाउर घलो बेचत हे। अउ रात के होते अपन बाई मन ला कुकुर ले घलो मारथे। का कारण? अभी जो सरकार हे ना, हाँ। 67 ठन अउ दारू भट्टी नवा खोलत हे, मतलब दूरिहा जाए नहीं लगे। हाँ। धीरे मिल जावत हे। नजदीक कर दी। नजदीके म। कौन हमर बुराई करत हे? शरम नहीं लगत। ओकर से चलथे। हाल हे। ओकर चल ही रे। ओकर कुछ नहीं। दारू छे। हमार भट्टी, हमार सरकार भैया। पूरा अत्याचार है। पूरा अत्याचार। ए, जगह जगह आन के घर में रह के तुमन का करत ह? का करत ह? पियत ह। का करबो? का करबो हम? हैं? भट्टी बंद कर ले साले ला। चल, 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 अपन अपन घर जाओ। हो ना, ये हमारे घर में, ये कौन लेके? देखा ले, ये बता, ये कौन लेके बता ये? हम दू जन बोल के लेके आए। लेके नहीं, लेके, लेके ले। लेके ले, लेके ले। हैं? तोर बाई मन देखत रास्ता, चला, चला। हाँ, बाई देखत का, चल, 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 उठा। अब तू का घर में तमाशा करके मत रहा। देख ले, पूरा हाल है। पूरा अत्याचार है जी, अत्याचार। एक पेड़ अपन माँ के नाम से लगाओ। हमर सरकार ह महतारी के नाम से एक पेड़ लगावत हे। बहुत बढ़िया। लगावत हे। हाँ। अब अपन बाप के माल समझ के सब पेड़ ला कटवावत हे। कटवावत हे। हैं? हाँ। देख, अउ त अउ हाँ। सरकार ह हाँ। स्कूल ला बंद करावत हे। हाँ। अउ उल्टा नवा नवा 67 ठन दारू भट्टी खुलवावत हे। बहुत अत्याचार होत हे। बहुत अत्याचार होत हे। हाँ। नान नान लइका पिचका मन पूरा बिगड़त हे। पूरा गाँव गाँव के भाई। अउ जेन ला पावत तेन ला चाकू भोंग देवत हे। ऐसे हाल। अब पुलिस प्रशासन में जावत हे त वो हा घूसखोरी में गा। पैसा ल देवत हे, वो तो कूदत हे। मरना है ना अभी? मरना है, मरना है पूरा। हैं? हाँ। चल भैया। अरे डौकी, तैं मोला करिया कइसे समझथस? अरे बरछा पथरिया के महूँ दिलवाला डौका हूँ। तोर से अच्छा अच्छा डौकी मोर बर आए बर तैयार रहिस हे, पर मोर दिल तोर प्रति फिसल गे, तेखर नाम लेके सब तोला लाए पड़ गे। असन तोर से अच्छा अच्छा डौकी मोर पीछे में पड़े हवय। ओए मेर खड़े रहिबे, एती जाथस, ओती जाथस, एती जाथस, चटनी नहीं बनाओ तो का बनाओ, सब ला तो बेच दिए। अरे कुछ नहीं बचाओ, ये सब चीज मैं बेच के पीहूँ। मैं चटनी मोला खवाबे रे डौकी, मैं जब दारू पी के आता हूँ तो मैं जानथस, शेर घास नहीं खाए, मांस खाथे, तोला पता होना चाहिए। वाह, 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 मांस खाने के लिए भी ना, मांस के लिए पैसा होना चाहिए। तुम्हारे पास पैसा है क्या? सब कुछ तो बेच दिया, अभी इसको भी कोई लेके जाएगा, अभी आने वाला है। अभी मोर संगी साथी मन ला आन दे, ज्यादा इतराबे त तहूँ गहना धर के दारू पी दे। तैं मोला गहना धरबे, मोला गहना धरे वाले ना, मैं पैदा नहीं होए, समझे? ज्यादा ना होशियारी मत मारे कर, मोर दाई ददा मन दे दे, तो देख के बेचारा खोलवा है करके, समझे? हाँ, नहीं तो जब बड़ा आए, मोला गहना धर लिया। हाँ। ये धरती माता इतना, इतना, इतना कलयुग आ गे हे कि मैं का बताऊँ, तैं ना, मोही ला अंदर में समा ले, मैं जात हूँ। भैया कहाँ है? सुते हे। अब तोर का कमी पड़ गे, काबर आए हस तैं हा? भैया क्या है? भैया ला पूछा है, बस रात दिन पियाई खवाई। सुते हो, मैं जा देख ले। लगा के भौजी के भारी चिकना, चिकना है, हमारे घर करिया हो जाते रोज के रोज। चलो फिर ना भी लाके देखा। कौन है? मैं बोलोप्लस लेथों। हाँ, तबे तो तोर के करिया गे हे। कैसे? तोरे असन एकदम। हाँ, तो भैया कैसे वो तो वो करिया है, वो लगे कैसे का चीज देथे? वो कुछ नहीं लाए, वो खाबे पीबे नहीं, दिन भर तो ऐसे पियत रहिथे। हाँ, वही कहा, हमर दोस्ती ल कोई अलग नहीं कर सकता भौजी। तुमन मोर दिमाग खराब करे ले काबर आए हस, मैं जाए मेर ले। ठीक है। जा ना। चावल मन दाल भेज थोड़े मन। घर की बाई है, पूछी का बात है, खा ले, खा ले। 3-3 महीना के चावल जो के रखे, कहाँ रखे हवस? अरे, इधर पड़ोसी है ना, करे नहीं चावल निकाला देहा के देते बाई के। तो काला राज को बता तो पहले, कुछ कर नहीं है बता। दीदी ना रे। कौन है दीदी? दीदी ना कहाँ है, कति है दीदी? पड़ोसी घर वो दोस्त है, चलो दे पर हम हो। जा लेके आबे, काला ले राम हम हले ना, इसने रहबे तेरा रोज रोज पी पी के आवत, तो इसने करत है, तो चावलो नहीं है, कथी? अरे मिल जाए भाई, चावल मिल जाए, टेंशन में ये संगतिन साले मन के नाम से ना, एक झन के तो गोड़े हाथ में ये साले वो पीछे साले। तो तोर गोड़ हाथ तो तय काबर बेचे हस, पहले तेला बता तो। बेचे नहीं। तो का करे हस? पड़ोसी एक झन तो गोड़ हाथ नहीं साले, तेला दे बस चावल ला। मैं निकाल के यहाँ के मैं नहीं पिया दारू। रुक ना, जाके देखत हूँ, खबर जाके हवय धन नहीं, कति दिए है धन नहीं तेला। यहाँ पूछ रहे थे मुलाकात। जा। अई, का करत हस तो दीदी? बैठा बहिनी। का दुख ला तोला बताओ, हमर घर के देख, पूरा घर भर के सामान ला बेच दिस। घर भर के सामान ला बेच दिए? ता जाके देख, मोर घर में कुछ भी नहीं है। ता तो घर भर के देख बहिनी, मोर तो 3-3 महीना के चावल ला बेच के आगे है, मारा तो दारू पियत हे भाई। ओहू ला जाके देख, ओदे पड़े हे। ए दरुहा मन के मारे उठा तू घर के दिए का चावल ला? नहीं रे, हमर घर में चावल आवय। तो कैसे पता नहीं तो तोरे नाम लेवा थी, दिए है कैसे? कोई चावल आवल नहीं दे, मोर घर में जाके देख ले। ए बहिनी, हमर घर एको ठो चावल नहीं है, ओ दरुहा पी के आगे, मैं काला रांध के देवा, बता ना कहीं हाँ। मोर घर में कुछ खाए बर नहीं है। धन हे भगवान। सुन ना बहिनी, मैं तोर एक बात बोलत हूँ, ते बुरा झन मान, ठीक है? बता ना बहिनी, का बात है तेला? तुम्हर घर के हवय ना, वो आथे ना मोला लाइन मारथे बहिनी, ये आंसू मारथे। कैसे वो हा लाइन मार रहा है, का हो एकदम? अरे, का दुख ला बताबे, ओ दरुहा ताय ओ। अच्छा भसेड़तिस नहीं होला, ओ तोला लाइन मार, मैं का बरत नहीं हूँ, खर बरो। तहन सुन बहिनी, ऐसे कहे का, तहन लाइन वाइन मत मारे कर, ऐसे मुलाए और दिए कर। अरे, मैं तोला धक्का दे रहे हूँ, दिन सीढ़ी रे, बेचारे से गिर गई। ओकर गोड़े हाथ ह टूट जाती। ऐसे नहीं बोले बहिनी, जब तोरे डौका मोरे डौका से नहीं थे। चावल ला ना दिए धन नहीं कहिके मैं पूछे आ रहे हूँ, ले मैं जात हूँ बहिनी। अउ नहीं जाए बहिनी, झूठ बोलथे तो सच। अम्मा हो, अम्मा हो, खाना दे हो, भूख लगा हे हो। ए दे खाना है, ओती खाना है, अंदर कराना है। हमला भूख लगा थे, ही अंदर करवा। जा, हम जा खाबो। का करबे बेटा, खाए पिए बर कुछ नहीं है, सब ले बेच डारे हे, काला खा तुमन। चल बेटा, तोला पड़ोसी घर खवाहूँ, चल। हाँ, चल, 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 पड़ोसी घर। ए, समारू बुधारू, आओ तो एती। ओए, लावा समारू बुधारू के। चल, चलबो। चल। अउ का हाल चाल हे जी? सब बढ़िया है गुरुदेव। सब ठीक ठाक हवा। फिर एक ठन परेशानी हे गांव में। हाँ। हाँ। का परेशानी? तहूँ जानत हे महाराज। गाँव लइका मन पूरा बिगाड़त हे, कोनो बांगा बेचत हे, कोनो कुर्सी बेचत हे, पूरा बर्बाद हो गे गाँव। चाउर दाल बाँचत नहीं है। पूरा। हो का गे हे, मैं समझत नहीं हँव तुम्हर गोठ ल भाई। अरे कोचिया मन हा पूरा घरों घर जाके फोन करथे ना। हाँ, हाँ। घरों घर दारू अमराय चालू कर दे, भट्ठी जौन हवय हवय। हाँ। वो कोचिया मन पूरा घरों घर अमरावत हे फोन मा। वो कोचिया मन ला तुमन चिन्हथा? हाँ। ऐसे? हाँ। तो एक आध झन के नाम बतावा, ओमन ला मैं देखत हूँ, फिर ओकर व्यवस्था करबो फिर। अरे विजय नाम हे, इही करी पार में रहिथे। अच्छा, हाँ, वो टूरा तो रोज झोला धर के संझा बिहनिया घूमत रहिथे। हाँ, हाँ। देखे? टकराव होगे को दी। हाँ, हाँ, मैं देखता हूँ ओला जी, मगर मैं समझाऊँ कि अब कुछ चीज, साग भाजी कुछ लाए धरत होही, घूमत होही कोनो मेर ऐसे, आज मैं ओला देखत हूँ ओला। आ तो, आ तो जी। हाँ। ये का धरे हस एमा? ये कुछ नहीं धरे हे, तोर देखे के लूँ भैया। अरे हो भाई, मोर देखे के नो हे, रखे कहाँ हस एमा? ये दूसरा सामान हे ना। सुन ना, मोला मालूम हे। तैं ह ना, एमा कुछ ऐसे चीज धरे हस, जोन ला घर घर पहुंचाथस। 80 रुपया के चीज ला 150 में बेचथस। अउ अपन पेट चलाए के नाम से एक गांव के लइकन ला, परिवार ला बिगाड़त हस तैं ह। खत्म। समझना चाहिए। अब मैं दूसर काम तो कर नहीं सकूं भैया, यही काम कर सकत हूँ मैं। बाय बाय। काबर नहीं कर सकस? नहीं हे ना भैया, काम मोर करा। अरे, अतेक बढ़िया शानदार तोर हेल्थ हाइट हवय, टाटा। है ना? बढ़िया स्वस्थ दिखत हस, तैं काबर काम नहीं कर सकस? ज्यादा पैसा मिलथे ना। अच्छा, पैसा तो कम मिलथे। अच्छा, पैसा ज्यादा मिलथे, तैं दूसर के घर में आगी लगा देबे, है ना? ये अच्छा बात नो है जी, है ना? अब मैं जबरदस्ती नहीं पियाऊँ भैया, लेवइया आथे देथँव। अभी मजा आएगा ना भिड़ू। तो घर पहुँचाय ल काबर जाथस तैं ह? कैसे बुलाथे, फोन करके जाता हूँ। तोर में हवे कुछ लाइसेंस वगैरह? लाइसेंस पहुँचाए के? तो अवैध काम काबर करत हस? बिगाड़त काबर हस मोर गाँव ले? बिगाड़त तभे तो मोर चलही धंधा। अरे वाह उस्ताद, तैं गाँव में आगी बार देबे, ओकर बाद तैं धंधा चलाबे, तैं अपन बाल बच्चा के खुशहाली के लिए तैं दूसर के घर कुरिया में आगी लगा देबे। लगत काहीं करे भैया, मोर तो पैसा कमाना है मोला। ये ठीक बात नहीं है उस्ताद, है ना? तैं आज ले ना सोच ले, मैं तोला देख डरे हँव ना, तो थाना में बंद करवा देहूँ। करवा देबे भैया। हाँ, चल ठीक है। हैं? अरे तोला करे ल पड़ही जी। करवा दे महाराज मोला अंदर, मैं तो मिनटों में छूट जाहूँ। कैसे छूट जाबे? ऐसे मोर बहुत पहुँच पकड़ है। दे दे, वो दे तू। अरे, चल जाओ ती। ठीक है, मैं तोला देख लेहूँ।